जाऊं हूँ बेबे। टिफिन घाल राख्या, रोटी खा लिए टाइम पर, ले किमे रपिये, चीज खा लिए। के जरूरत थी इनकी? क्यों? वो भी मेरी सहेली और गेला मैं खा ल्यूँ हूँ किमे खाणा हो तो। तू बाहर की छोरियां गेला ना खाया कर, जब मैं रपिये देण लाग री तने। ना बेबे, वे नू किमे कोन कहवै, नू कहा करै, म्हारे गेला खा लिया कर, कोई बात नहीं। देख, घणी तली पली चीज तो खाया ना कर, रोटी खाया कर। अर कोई और रुपया की जरूरत हो नी, मन्ने बता दी, दे दूंगी। अर पढ़ाई सुथरी ढाल करया कर। ठीक सै, और मैं नू कहूँ थी, अगले महीने की फीस भी जमा करवाणी थी, कह दिए जीजे ने, नहीं मैं अपने आप कह दूंगी। ठीक है, तन्ने मिले तू कह दिए, नहीं मैं कह दूंगी। ठीक सै, क्यां की सब्जी बनाई है आज? सब्जी तो मटर पनीर की है। हैं? बनाण ने के बनाऊं थी, मिर्च कूट राखी है, वाए घाली है। ए बेबे, के रोज की रोज मिर्च घाल दे हैं, मन्ने शर्म आ ओड़े मैं टिप्पण खोलूं जब सबके सामने। देख पूजा, किसी की रीस कोनी करया करे, कोई किमे ल्यावे, अपना ब्योंत है, आपां उसी हिसाब तै खावांगे। ठीक सै, मैं देख लूंगी किमे बाहर खाऊंगी तो, नहीं सब्जी ले आऊंगी बाहर तै। ठीक है, कोई जरूरत कोनी तन्ने बाहर की सब्जी ले आने की। ठीक सै, कर ले काम, जाऊं हूँ मैं। ओहो, महारानी कित चाली? कॉलेज में जाऊं हूँ, तन्ने के बेरा कोनी? कॉलेज में? छोड़ के आऊं के? ना, और पैदल जाऊंगी, छोड़ के तो आनी पड़ेगी। गाड़ी दुआ दूं तन्ने? हीरो होंडा कोनी, दुआ दे। घणे सपने ना लेवे, इसे तो रोड रह रहे हैं। कड़ियां ने कड़ियां टायर तिसलगे ना, गुद्दी लगेगी तेरी जाके ना। और इतना जाथरा भी कोनी अक बोहड़ के उठ लेगी तू। रहण दे, तेरी तो याए सोच सै बस, मैं पड़ जूं। न्यू बता, इस पढ़ाई तै कितने दिन पैंडा छूटेगा? मेरा जी करेगा जद लग जाऊंगी, और ना करेगा तो टाल कर दूंगी। ये बता, ये तू चली जा 4-5 बजे आते ही, 1-2 घंटा रह आया कर यार, पूरा दिन टाइम पास ना होंदा उरे तो। क्लास भी लगानी जरूरी है, फेल आगी तो या बेबे न्यू कह देगी, क्यां खातर भेजा हां तने कॉलेज में। घणी स्याणी ना बने, ठीक सै, जितनी कही जाए ना उतना ध्यान दे ले। फिर पढ़ाई तो करनी पड़ेगी। घर ने बैठ के पढ़ ले, देश पढ़न लाग रहा। घर ने बैठ के कोन पढ़या जा मेरे पे, और नू कहूँ थी फीस भी भरनी है मन्ने अगले महीने की। म्हारा तो फीस का खर्चा है भाई, और तो किमे आनी जानी सै कोनी। मैं नू कहूँ, जिस हिसाब से चल रही है ना, उस हिसाब से थोड़ा आगे बढ़ने की कोशिश कर ले। तो मैं कद नाटी हूँ? कद नाटी हूँ। 2-4 दिन हो जाए कॉलेज में, फिर टाल कर दिए। ठीक सै, छोड़ के आओगा? छोड़ तो आऊंगा, फिर मोटरसाइकिल में तेल कोनी। फिर ये रे, बेबे ने दिए हैं। अच्छा। मेरी सुसरी काले किट्टे वाली, फिर निकड़ दर पी लगो के रखा है। मेरी गोज मत काढ़ या। फिर तन्ने के बेरा कोन पटे? मैं न्यू सोच जा हूँ कि बात ने बाण तो मैं उसे की सै, इब उसका गेल्या बिगड़ जाएगी तो तू भी बराबर में डंड का ठाए खड़ी हो जाएगी। बनी बनाई बात के ऊपर पानी फिर जाएगा। तू इतनी क्यों सोचा करे, आगे की ना सोचा घणी। ठीक है, तो 1 मिनट रुकी हुआ है। तोला जा। जाइए ना। मैं बाट देखूं अड़े। अरे ठीक सै भाई, बताऊं हूँ मैं तने। हाँ। किसने के बताओ सै? किसने के बताऊं था? न्यू कहूं था, या अपने भैंस सै, इसके 57,000 रुपये लागत दे दूं। तू बावला हो लिया के? बावला? हाँ। बावला क्यूकर हो लिया? 57,000 की दे देगा। हाँ। और ल्याओगा का का? 1-1.5 लाख तक घाट कोनी आवे ना भैंस। अरे, वा बात तो ठीक सै तेरी। इसके 8 महीने रहे ब्याण के, अर इब तो एक टाइम पा रही है, न्यू बता क्यूकर टाइम लिकड़ेगा? एक बात बताऊं, इसमें भैंस की कोई गलती कोनी, डांगरां की सेवा होया करे सै। जोहड़ मां आच्छी तरह मल मल के नुहा के ल्यावे, हैं, चाट बाट टेम पे गेरी जा, अर कूलर चाले सै भैंसां के ऊपर, अर अपने एक यो पंखला सै, यो भी खराब होया रहे सै। ना मैं आड़े बिजना लेके हाकूं, तेरे लाल ने कह दे, इन्हें ठीक करवा देगा। वा साली आ रही है, उन्हें बैठा के मोटरसाइकिल पर घुमावे ठाट तै, उन्हें कोई परवाह कोनी। बस, फिर तो छोरी का रोना पड़ रहा सै। कौन किसे का आया करे, दाना पानी ले आया करे, आगी रिश्तेदारी में घूमण फिरण, रह जाएगी। तेरा बता के आंट लागे सै? अरे राह सरकी कहूँ मैं, बिना राह कोनी कहंदा, थोड़ी बहुत अपने दिमाग से भी ले लिया करो बात ने। तो सारा दिन उड़े ताश पीटी जा, हैं? इन डांगरां की भी खेचल कर सके सै? मेरा जनेवा आ रहा है। अरे बुढ़ापा आ गया, सारी उम्र मन्ने ओट राख्या है, तो बालक बराबर के होए, सुक्का सांस आण दो। सुक्का आ रहा सै सांस, आगी समझ में? आ लिया। और सुक्का थोड़ा बहुत काम करेगा ना, हाँ। ये हाड चालदे रहेंगे ना, बैठ जाएगा खटोली कित ले जाएगी चला के हाड्डां ने बुढ़ापे में? सारी उम्र कमाया, दमड़ दमड़ काला बळद की ढाल। सबत गाम के बूढ़े छानै भैंसां ने खोल के न जोहड़ में गेर के ल्यावें सैं, 2-2 घंटे उड़े बतलावें सैं। अच्छा। तेरी तो न्यारी ए चर्चा रहे सै, उन तस्सा धोरै गड्या रहे। उन बुढ़िया की मेरे गेला काम की तुलना तो कर दी, खाण की कोनी करी। बेल्लां में दूध मिला है, डेली शक्कर खावे हैं, तने कदे घी की आंगली दिखाई मेरे ती? उठे कोनी एक कप दूध, एक कप दूध पी ले जिब तो छेरदा हंडी जा सै, इन्हें चाहिए कचोले दूध के। पर तेरा गिट्या तेरी उम्र में ये टाल कर देगा तो के सारी उम्र पची जागा? बस भी तो अपना भी इसा ए काम बनेगा। अर मेरी बात सुन ले, घणी ना बोल्या कर, ना दिखा है बैंत, कुआं ना कुआं खाल उतर जाएगी, गाल माड़ा किलकी मरदी भुंडी लागेगी। जा, तेरा काम कर रे, जा। सारे बाट देखते होंगे। ना, मेरे ती तो कह दिया, टिंगर ना कोनी कहो एक भी। तन्ने के और तो काम आवे कोनी, मार लिया मंडासा, नहा लिया, धो लिया, बटेऊ की ढाल उड़े बैठ्या रहिए, सांझ ने चा का टेम फेर आ जाइए। हाँ, तू तो जब अच्छा लागू ना, जब ऊपर सो दिया ढाल में पजामा लांडा और पाटे है कुर्ते पहरे हंडे था, क्यों मेरा नहाण खाण ना कोनी किमे? ना, तेरा तो सब बार में। बताओ, घड़ी ना अपना काम कर ले। निरभाग, मेरा ना बूढ़ा के कही? कद सुधरेगा? के फालतू बात ना करे, काम कर ले। चल जा। चल जा, दिखा है। तो। ये बालकां ही शर्म मारे है ना, यो बैंत खाल तै नहीं बाहर कोन लागेगा। भौंकण भौंकण करे गया। मैं न्यू कहूँ बाजना बंद करेगी कि नहीं? राम राम भाभी। राम राम देवर, ठीक हो? हाँ, ठीक सां। इब तू क्यों दोपहरी में पाणी ढोंदी हांडे, तार दी इस टोकणी ने सिर पे ते? क्या तै? क्या तै के, इब तो नहर का पीण लाग गए सारे, तो इब भी नलक्यां खातर कुआं न्यू ने, कुआं न्यू ने की। देवर, म्हारा रस्सा कोनी आवा नहर का पाणी, हम तो नलका का पी के राजी हाँ, कोई कोनी पींदा घर में, मैं बता के करूं? आए ते गेड़ लियो, घर घर तो ओ धो रहे सैं, अर रोज टूटी आवे है। कड़िया नलक्यां का तो पावे नी, किसे की बोखी लिकड़ी पावे, किसे की हथेली टूटी पावे सै। फिर म्हारा के होद कोनी, होद तो है म्हारा, फिर पीवां यो नलका का। यो तो छोड़ दे भाभी, अर तेरे ती वो काम कहूं था एक, तेरली बेबे का रिश्ता करवाए दे ने, इब तो मैं कमाण भी लग गया। देख देवर, उसकी भी पढ़ाई चाले, फाइनल में है, फिर करवा देंगे तेरे गेले। अर इसी के तावल लाग रही है तने? भाभी, जो काम टेम पे बन जा नी, वो ही सही हो सै। अर इब तो मैं कमाण भी लग गया। अर रही बात है तेरी बेबे पढ़े सै, तो मैं के उसकी किताब पाड़ूंगा? देवर, किताब पाड़ने की बात कोनी होंदी, ब्याह पाछे ध्यान कोनी लागा पढ़ाई में। अर तू इसा के काम लग गया? कंपनी में जॉब करण लग गया, प्राइवेट में। अच्छा। और 60,000 रुपये महीने के दे हैं। कंपनी में 60,000 कौन देण लग गया? और कंप्यूटर का काम सै, वो करूँ हूँ। ठीक है, यो तो बढ़िया बात बताई तने कि मैं कमाण लागेगा नी, जदे कोई रिश्ता आवेगा, अर कर ल्यूं मैं घरां बात, उसकी होण दे पढ़ाई पूरी। भाभी, तेरा ही सहारा सै, तू ही करवा सके। ठीक है, तो मैं कद नाटूं तो। फिर ठीक सै भाभी, बता दिए उसने, हैं? बता, उसने के बतानी है, मेरे माँ बाबू के लिए बात करूंगी। कहने का मतलब न्यू सै, जी वो न्यू कहेंगे नी, बे दो चार महीने रुक जा, रिश्ता पक्का होए पाछे भी। हाँ। तो भी आपां रुक जाएंगे, इतने उसकी पढ़ाई पूरी हो जाएगी। ठीक है देवर। ठीक सै। या बात भी ठीक है, रिश्ता इब कर लेंगे, अब पेपर होए पाछे फिर ब्याह कर देंगे। अर गाम में ना तो सवेरे सवेरे लिया कर, जितने पानी लियाना तो दोपहरी में। देवर, सवेरे सवेरे काम बहुत हो जाए, वा पूजा कॉलेज में जावे, उसका तो रोटी राटी बनाऊं, इसा ही काम है। इब टेम लाग गया, इब लिए ही के घस गया मेरा। भाभी जी, तू यो काम कर देगी नी, यो पानी तो दो चार कानी मैं मोटरसाइकिल पर घरां पहुंचाया करूंगा। अच्छा, घणा पानी ना मारे, ठीक है, कर लूंगी बात। ठीक सै भाभी। बहुत जोर मार दी। हे भगवान, इस छोरे की नींद बेरा न के करेगी। ओ बोलिया, खड़े हो। खड़े हो। तेरी नींदे को उतरन कुंभकर्ण सै के? उठ। हाँ बेटा, कितनी की नींद आया करो डोड गाभरू बालकां ने। कोई आए देख ले, ऊँघ दा पावै सै। बात सुन, देखे दुनिया के बालक काम करें सै, अर वो देख उस मोहन आला छोरा नौकरी लाग रहा सै। इब मिला था मने, न्यू बोल्या, 15,000 रुपये महीने के ल्याऊं सूं ताई मैं। होगी रामायण पूरी? रामायण तो चल लगी जीऊंगी तने। ठीक सै अपना, 3 किल्ले घर के हैं, 4 किल्ले ले रखे ठेका ने, बढ़िया गुजारा होया है। हाँ बेटा, मांड पे बैठ जा तू तो, है ना? 7 किल्ले सै, कुण से तेरा बाबू के सै, वह 3 किल्ले सै, वह तेरा दादा का नाम सही बताई, हैं? अच्छी तरह म्हारे भी ना उतरे सै। और रही बात उन किल्ट्या में, सारी रात साँपां के मुंह गाई जा, उनने तो दे दे ठेका ने, और नौकरी देख ले कोई, दो आने नगद आ जा। इतने बनिया का कर्जा सिर हो जा, चाट आ गई, किते किम आ गया, किते किम आ गया। चाह मिलेगी? ओहो, इब तो इतना चाय कोनी पी सै, बटेऊ आ रहा सै, हैं? उठ के ना रसोई में चाय बना के पी ले, ना बहू ना कह दे रे। हर बहू ना बनावती तो तेरी साली ना कह दे रे, घर में दो दो लुगाई है। वा चाह बनाने खातर कोनी आ रही माँ, पढ़न आ रही है। उसकी दो अक्षर सीख लेने दो, या गांठ सी तो रहेगी नू की नू, इसने भी नू राखोगे के? बेटा, मेरी बहू में किमे कमी नहीं काढ देगा, कदे गांठ सी अर कदे कलती अर कदे किम्मे अर कदे किम्मे। मेरी बहू में कोई कमी कोनी। अर मन्ने तो मेरी बहू सोन्ने बरगी लागे सै। म्हारी तो खूब बूढ़ा बुढ़िया की सेवा करे सै, हैं, अर आच्छे मेरे पां दाबे सै, सिर में मालिश करे सै। मेरी बहू में कड़े कमी होई रे? हाँ, तेरी बहू में तो कोई कमी कोनी, हीरा है जमा वा तो। एक बात बताऊं के, ये थोड़े ओछे हो, अपाहिज हो, एक तो काणा हो, इनके चार पांच रग फालतू पाया कर एक्स्ट्रा में। और उनका काम हो सिर्फ नू देखणा, इसका बुरा कुकर तै करया जाए। या 24 घंटे ये सोची सै, जिदे तो मरदी है रोज की रोज। तू पूरा टांड का टांड सै, तेरे में कुण सा गुण सै? एक भी कोनी, सारे वो अवगुण भरे। हैं? मेरे में के कमी, मर्द माणसां आले कुण से काम करवावै तू? हाँ, मर्द माणसां के सै, कमा के ल्याणा और घर ने सो जच्चा की ढाल, और के कमी होगी तेरे में? कमा के ल्याण में यार, 200 मण तो होई सरसम, और 120 एक मण गेहूं भी होगी थी। बस, कटगी टाट, ओड बड़ा कुणबा में, हैं? मेरी बात सुण ले, घणा बहू में नार कचार काढण की जरूरत ना सै, ल्या भेज दूं 2-4 महीने घर ने। बेशक भेज दे, कोई दिक्कत कोनी अपणा तो। कदे हांडे कूणियां में बड़ बड़ के रोंदा, मन्ने भी नहीं बतावे। चिंता ना करे माँ, ये तो है ना, अपणी भोई खुट्टा पड़ा रही थी, तो गद्दनी करके गाड़ी और बैठ के फ्रंट सीट पर इनका घर ना जाए उतरी। जे 2 घंटा पाछा उतरा ना, तो या दिनों तो ब्याही जा रे। जब 2-4 साल और तने ना ब्याह करना, तो तेरी डीड लिकड़िया मर, और तने कोई कोनी उठनिया पावै धरती पे। और ये लतड़े, आच्छे लत्ते धुए मिला सै, जूते धुए मिला सै, जराब धोई मिला सै, टीकड़े टेम पे मिला सै, यही बे पापा पापा बात करे सै। और जब राख दियो ना रंडा, तने कोई उठनिया भी ना था धरती पे। खेत में तो ना बरोटी रे मैं ल्याऊं, लकड़ियां की चिताड़े चूल्हा में आग बाला है, गई है कदे खेत का डोला पे? तो फिर मेरी बहू खेत में हांडेगी, हैं? तन्ने तो धक्के खाण जाणा इसे खेत में। तेरा सोना का बिजनेस चल रहा है, ओड़ा कारोबार संभालेगी यार। काली हो जाए मेरी तो बहू। कोनी भेजूं मैं तो। हांडा 25 रुपया वाला पाउडर लिपी, काली तो सही। तो तै 25 वाला भी कोन लगावे, उसका धोरै खड़्या भी सुथरा कोन लागे। ये तो मेरे अच्छे कर्म थे जो तू ब्याह गया। तेरे अच्छे कर्म, तेरे देखे रिश्ता है यो। और के, मैं गई थी देखण ना, तन्ने तो वो पहले देख लिया तो ब्याह भी कोनी यार। दान तो 20 बार पढ़ लिए। नरी झूठ बोल के आई थी, मेरा बेटा नू लंबा ठाडा सै, नू कमाऊ सै, इसा सुथरा सै, कती बुलबुला बरगा सै। तेरी शकल देख ली ना बहू, पहले तो तने साफ नाट जा, मैं ब्याह ना करवाऊं। एक बात बताऊं के, इतनी ना बोल्या कर माँ, ये तीसरी बार दांत चढ़वा के प्लास्टिक वाले ये दरणी पैरेंगे ना, हटके सूत नहीं आओगी। फेर लगवा लूंगी, दांत तो कई बार लगवा लूं। ये काला तो डॉक्टर नाट रहा है। नाट जाण दे, दलिया खा लूंगी, मेरी बहू हलवा बना के दे देगी। ठीक सै तो थोड़ी देर सो लूं, आऊं मैं। खड़्या हो ले उठे, ना सुआ दूंगी तने। जा, मेरे खातर भी लिया एक कप चा की, और तेरी तय बना ले। उठ रे ऊंट, राजी होगी जाम के ना, अक जाम दिया बेटा, थाली भी फोड़ के बगा दी तेरी दादी ने। तासला फोड़ दे। मन्ने के बेरा था, इसा ए दी अड़कसी। सोऊं तो मैं गी, जा ल्या फटाफट चा। छोड़ा ही कोई। देख मेरी बात सुन, फर्स्ट में कट्ठे हो जाए आपां, और फाइनल आ गई। 2 साल काट दिए मैं तेरे चक्कर में, इब ना डटया जांदा। फिर इब के हो गया इसा? इब पेपर होणे तो बाकी रह रहे। फिर पेपर होणे बाकी रह रहे तो पेपर होए जाएंगे। फिर मैं अपने घर ने बात कर लूंगी। और इब्बे तो मैं आड़े रहूं हूँ, तने भी नू भी बेरा है ना, आड़े मेरे बेबे का ये बात थोड़ी ना होवेगी। पूजा, तने नू बेरा ने, तेरे चक्कर में कुर्ता पजामा पहरण लग गया, किसे का लागे है? यो तो मैंने देख्या ही कोनी, इब गौर करी है, सुथरा लागे है। हाँ, तू क्या ना गौर करे थी? मैं कॉलेज के प्रधान के फार्म भरण लाग रहा हूँ, तैं ध्यान ही ना करती। इब प्रधानगी में रह जाइए, मेरे पै कड़े ध्यान देवा था तू। मेरा ध्यान तो तेरे पे रह है, तेरा बेरा कोन कड़े भटक रहा है। मेरा कित्ते कोन भटक रहा, तेरे पे रह है। नू बता, तने कोई पाड़ा है के? वो तेरे जीजा गेल गेल मोटरसाइकिल रखे है। उसका संकी सुभाव है, ज्यां तै रहे वो नू, और तू घणा माइंड ना ले उसकी बातां ने। बात माइंड में धरण की कोन्या, अच्छा सा कोन लगदा यार। हम बोल देने में कतरावां हाँ, कदे उसका काम है दिमाग में सटक जे। किम्मे कोनी, वो तो ऊं आ जाए मन्ने छोड़न, मैं कह दूं ज्यां तै, नहीं तन्ने, तू नू चाहे कि मैं गामड़े में धक्का खाऊं। मन्ने नू बता, मैं तने गाड़ी लेके तने लेण जाऊं, तू उसके गेला बैठ के आ जैसे। फिर के बात है? बात होगी, घर तै आणा पड़े है। अच्छा, घर तै आणा पड़े से, मैं ऊं तेल फूकूं तेरे खातर। फिर तन्ने बेरा ना, यो गाम का काम है, और ऊं भी बिराणे गाम में रहूं हूँ। ब्याह कर ले, बिराणे गाम में रहने की जरूरत है कोन्या, अपना घर ना रहिए ठाट ते। नुए ब्याह कोन करवाऊं, 50,000 का लहंगा मंगवाऊंगी तेरे पे। कर दी ना छोटी बात, 50,000 का लहंगा। मैं तो नु सोचूं तेरा लाख रुपया लहंगा पर आऊं, और मेरी माँ ने तो 2.5 लाख रुपया टूम बनवा के धर ली। म्हारे घर के कोन माने, किसी बात करण लाग रहा है? हाँ, ये थारे घर के कोनी माने, मैं कट जाऊंगा फिर। तने बेरा है ना, मेरी बेबे की चाले म्हारे घर ने, और वा जित कहोगी ना, ओड़े ब्याह करेंगे। तेरी बेबे ने और तेरा जीजा ने चूल्हा में गेर दे ठाके, अपना तो ऑप्शन बहुत से। जिस दिन तन्नै ब्याह करणा हो ना, उस दिन एक बार कह दिए मन्नै फोन करके नै, अक मन्नै आज ब्याह करणा है, मैं आपे ब्याह ल्यूंगा तन्नै। ठीक सै, चल। चल, आजा। हाँ, सुन। सारी हाण भी ये बात दिखै तन्नै। मेरी एक बात करिए, कापी ले जिए। मैं क्यों ले जाऊं? मन्नै काम ना कर रख्या। फेर करके ले आया करे, सारी हाण मैं करी जाऊं तेरी। तू के काम आवेगी फिर? ठीक सै, मैं नोट। टैंकर में भी हाँ पाणी की घूंट कोनी ससुरा में। धो धा दे इसनै और सप्लाई आ जाएगी। तू सारा दिन इसे के माथे रही रह के। क्यों, जाऊं ना इसमें? हैं? थारे के दिक्कत है? मेरे तो किमे दिक्कत कोनी, तो थोड़ा टेम का खा लिया कर, हैं? या भर देगी तू, वो तो 1000 रुपये लग गए थे। किमे कोनी भरती मैं, वो पेट खराब हो रहा था, जो चली गई। तेरा ठीक कद रहा है, बीमारी का कुंड है। इतनी भी बीमार कोनी मैं, जो तू सोचण लाग रहा। मैं न्यू कहूँ, खेत कानी चाल, घणा टाइम खराब कर दिया तन्नै, नहीं तो सट्टे इतने मारूंगा पिंडियां पै को, न्यू भी नहीं बेरा पाटैगा अक कुकर मारे हैं ये। घर का काम थोड़ा है के, जो तेरे गेल्या खेत में हो लियूं, भतेरे काम हैं मन्नै। के काम करै तू? किमे काम कोनी करदी मैं। सवेरे लागूं 4 बजे उठ के, अर शाम नै 8 बजे सोऊं। कदे देख्या तन्नै घर में आगे नै? कॉलेज में तो आंदे पूछण लाग जे तू काम का है। अच्छा, थोड़ा घणा काम सिखाऊंगी नी, जद सीखेगी वा। अगले घर जाणा है उसनै भी। उसनै काम करणा ही कोनी, अगली नौकरी लागेगी, ठीक सै। फिर नौकरी लागेगी जो उस टाइम देख्या जाएगा, काम तो आणा चाहिए सारा, करो या ना करो। करड़ा काम हो गया भाई। क्यों, तेरै के तकलीफ है? मैं न्यू कहूँ उसनै पढ़ लेण दे। तो पढ़ै ही है वा, मैं कौन सी नाटूं उसनै पढ़ण तै? चल अगन, काम कै लाग जा कर। अड़ै जम ना मना जमा, सिर पै बैठेगी के म्हारै? मैं तो घड़ियां नी सिर पै बैठूं, सारी हाण छो में आया रहवै, कदे तो आराम तै बोल लिया कर। कोई आए घर में आओ। मान दे सै, तेरै माथे में थोड़ी चढ़ जा। ठीक है, तू मेरा मुंह ही ना लाग्या कर, भतेरे काम हैं मन्नै। तन्नै काम सै और तो न्यू ही हांडै हैं फालतू। बेरा नी के होया रे इस घर में, किसकी नजर लागी है, सब दिन कलेश, कलेश, कलेश। हाँ, बोल। बोलो, के रासे हो गए? इब के रासे हो गए? अरे बाबा ने मेरा रिश्ता पक्का कर दिया। के कहण लाग रहा है? के कहण लाग रहा हूँ, जो वो बात सै वा बताण लाग रहा हूँ तन्नै। देख अमीन, सोच लिए, अगर किसी और गैल फेरे लेण की सोची नै, मेरे तै बुरा कोई नहीं हो जाएगा। वो तो बात ठीक है, पर मेरे बाबू ने एक बात और कही है। इब के कह दी? न्यू बोल्या, जब म्हारी मर्जी के ब्याह करेगा ना, तो बेदखल कर देंगे तन्नै सारी जायदाद से। फिर के बात होगी, कर देण दे। यार, किसी बात करण आली है, एकदम तो के करांगे आपां, सब किमे चाहिएगा अपणे टाइम पे। सब किमे ठीक हो जाएगा, तू घणी टेंशन मत ना ले। टेंशन तो हो रही है मेरे को। हाय छोरी। तो एक लट था। एक बात बता, तू इतनी जोर जोर की इस फोन पर टाडण लाग रही, कोई दो घड़ी आंख मीचदा हो घर में या और किमे काम करदा हो, उसका ध्यान भी भटक जा। ये बात आराम तै भी कर सकै है, यो फोन किसकै गेल करै रोज बात है? मौसी, किसे का फोन आ रहा हो चाहे, तेरा के फंडा है? हे, म्हारी ये बिल्ली राम नै में आऊं। हाँ, ये तो बोले क्यूकर सै? क्यूकर के मुंह तै बोलूं, मेरे के जबान कोन्या? जबान का तो बेटी मन्नै बेरा पाट गया, पर या जबान लागी तेरे इब्बे इसी सै कि मैं घणी वन बोलण लागी। देख मौसी, मेरा दिमाग खराब मत ना करै, मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है। हाँ, दिमाग तो तेरा खराब जरूर हो रहा होगा। मन्नै घणी ए बार होगी पा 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 सुणदी नै। मेरी बात सुण, तेरी माँ नै पढ़ण खातर भेज राखी सै, अर दो अक्षर देख्या कर, तू जिब तै आई सै, कदे मन्नै तो किताब ठाई को देखी सै ना। मौसी, पढ़णा सै कि ना पढ़णा, यो काम मेरा सै, तेरा कोन्या। मेरा ही सही हो, मेरी जिम्मेवारी सै। जो सिवासण बेटी नै किसे कै सहारे भेजै सै ना, तो उसकी बहुत बड़ी जिम्मेवारी हो जा सै। रहण दे, तू फालतू की टेंशन मत ना ले। हाँ, और कौन देवेगा? हैं? तेरी माँ तो निश्चिंत होके बैठ गई, अक ले मेरी बेटी मौसी धोरै जा रही सै, अर मौसी आप संभाल लेगी, अर तू बोलण लाग रही सै इस तरह हो मेरे स्यामी। फिर मैं आप पढ़ लूंगी मौसी, तन्नै कौन कहवै तू मन्नै पढ़ाण बिठा? देख, मेरी बात सुण ले, जिस दिन तै तू आई सै ना, ना तो मेरे धोरै बैठी सै, ना कोई सुख की दुख की कोई बात, कोई करणी, कोई अपणा घर की बताणी, ये तो बात गई आई होई। ओड ओड छोरी मौसी कै धोरै बैठ के नै हांस्या करै, बतलाया करै, किमे बताया करै। अर तू तो घमंड में बहुत हो रही सै। तेरे गेल के बोलणा है मौसी, जब मन्नै किमे बात करणी है तो मैं मेरे बेबे गेल कर लूंगी। अच्छा, मेरे घर में रह के अर तू मेरे ही पै टाड टाड पड़ै है। तेरी भाण आला गुण तो तेरे में एक भी कोनी। वा तो बहुत संस्कारी बहू सै अर सारे फर्ज निभाण लाग रही है। मौसी, हम दोनों तो एक सी हां, तेरी आंख खराब होगी। अर एक काम कर ले, किसे बढ़िया डॉक्टर नै दिखा ले ये आंख। बेटी, या धोली टांट नुए ना हो रही, इसने सब क्यां का ज्ञान सै, अर दुनिया में आई नै घणे साल होगे, बहुत कुछ देख लिया। अर तेरे बरगे बालक की तो मैं चाल चाल देख के बता दूं, अक यो कौन सा ढंग में चाल रहा है। हाँ। बाबू, ओ बाबू। हाँ। ले। पीसे? हाँ। इतने रुपये कित तै लिया तू ये? उनका तड़कै वो बयाना बुना वाला साइन कर दियो, करवा अरे क्यां का बयाना करे है तू, के करे है? वो प्लाट दे दिया मन्नै, के काम होगा अपना? कौन सा प्लाट दे दिया? गोले के नीचे वाला। क्यों, के बात है? तेरे क्या आंट लाया था वो? एक बात आओ। हाँ। 13 फुट तो चौड़ा। हाँ। 90 फुट का लंबा। फिर? ना तो मकान बन सकदा, ना डांगरां की छाया बन सकदी, दुकान दुकून बन सके, वो अपना हिला कोनी। अरे फिर 20 साल हो गए मन्नै लिए नै, तेरे के आंट लागी, कदे न कदे काम आ जे। उल्टे खुट्टे रोपे है, बता। और लेंदा देश का वाड़ गिरना रहता, 20 ट्राली गोबर की भरेंगी। मेरी बात सुन, ये अंड बंड मारना रहने दे, और ये पीसे ले रख ले, पकड़ा गया। जबान के धणी है बाबू, न उल्टे पीसे कोनी। अरे जबान का धणी कम तै कम मेरी सलाह ले भाई, मेरे तै बूझ जाए, मेरे तै नहीं बूझे, तेरी माँ तै बूझ जाए। थारा का जिक्र है, तम नाटो रे, और नाट दी काम कोनी बना रे। मन्नै देख लिया, तो दड़ा करेगा और किम्मे कोनी करे। एक बार भी सोचा है, अरे ये रुपये भरते जाएंगे, जगह रह जाया करे है। बावला बेटा, तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी? एक बात बताऊं? हाँ। जो काम जिस टाइम पे बन जाना, वो अच्छा हो। और उस खातर है ना, जिद्दा जदाई, रोसा मनाई, ये नहीं होने चाहिए। चुचका ले रुपये, लक्ष्मी आई है अपना घर नै। वाह भाई, बहुत सुथरी सलाह दे। अच्छे संस्कार तेरे तो बेटा, ये संस्कार मन्नै तो कोनी दिए रे। कड़े सीख के आया तू? ये मन्नै खुद तै लिए हैं। तो खुद तै लेवे तो बेटा सोचा कर अपने घर के बारे में, ठीक है? न्यू बताओ, वो पीसे उड़ै पड़े थे। अर वो एक साल पहला भी 3.5 लाख का था, अर वो आज भी 3.5 का ही बिका है, आने वाले टाइम में भी 3.5 का ही बिका, कदे दे लिए? मेरी बात सुण, ये रुपये है ना, महीने में, 2 महीने में भरते जाएंगे। और उड़ै रुपये थे ना, तो न्यू समझ ले एक बैंक में थे, ठीक सै? मेरे को म्हारा बात थारा समझ में आवे कोनी। इन रुपया का किम्मे काम कर लियो, ठीक सै? के कर ले? ब्याज देवांगे ना, तो महीना 2000 रुपये लाख पाऊंगे। और वो ब्याज पर रुपये दे दिए और अगला मर गया तो किस पर लेगा उल्टे? न्यू तो बेरा नी के हो जे बाबू, न्यू तो जे आपां मर जा तो या जमीन और प्रॉपर्टी सब का में सौदा आड़े पड़्या रहेगा यो। मन्नै बेरा लग गया, तो बातां में तो जाने कोनी देना। आगे ही आगा अपना ले लेक्चर लेगा, न्यू कोनी कहना बाबू मेरे पे गलती होगी। 50,000 रुपये ही है, दांव संभाल लियो, कोई दिन सोचो 10-20 हजार रुपये हैं। दांव संभाल लियो ना संभाल लियो, उल्टे काम करने, कितनी समझा ले। अगला महीना में रजिस्ट्री करवानी है। अगले महीना में? तो तन्नै तो फोटो खिंचवाने होंगे, अक रुपये देने हैं, वा लगन तो अगले नै होगी। मेरे तो फोटो खिंच गए जिस दिन तू जाम्या था उसे दिन। बेलखणा हा, ये रुपये लेके मेरे ते पकड़ा दी। ये भी ना गोज में घालूं तो मर गया, और ना घालूं तो मर गया। के बात होगी? बात के हो थी, मन्नै किमे बात करनी है तेरे ते। हाँ तो बोल। न्यू कै दिन काम चलेगा? अरे ब्याह कर ले अपने। ब्याह तो चाहे कर ले तू, फिर एक बात था, इसते लिए तो बिना पैंटा सूटां ए कुकर फेरे ले लेंगे। बामण बिठाण की जरूरत कोन्या, रिलेशनशिप के कागज बनवा ल्यो, और मन्नै भी दावा ठोकणा है इस घर में। अच्छा, बिना तलाक के? ओके, डन है। ठीक सै, तो तू वकील तै बात कर लिए और कागज बनवा लिए। कोई दिक्कत नहीं है, अपना पड़ोस का ही है, उससे कर ली हूँ बात मैं। तगाजा करके। अरे, तन्नै भी तगाजा कोनी होगा इतना, जितना मन्नै है। आगी ध्यान में? ठीक सै, अपने घर क्यां नै तू ही हैंडल करेगा। घर क्यां के हैंडल लाना है? फालतू बोलेंगे तो अपना खेत में भी तीन चार कमरे बन रहे हैं, उड़ै रहा करिए तू, या पड़ी रही गुरु गाम में। देखूंगी तन्नै किसा का इनका आगे अड़ेगा। इब तक अड़दा आया हूं ना, मेरी ये वजह से तू आड़ै 3 साल हो गए पढ़ती नै, ठीक सै, और तेरी पढ़ाई भी पूरी करवा दी है। ठीक सै, तो मैं कद कहूं हूँ कोनी करवांदा। के बेरा तू तो जमा हल्का में ले रही है, इस तरह बोलण ला रही है, जणू कदे मन्नै तेरी मेर ली ए नहीं हो। मन्नै तो बस डर लाग्या करदा, कदी तू न्यूए झूठे दिलासे देंदा हो अर ब्याह करे ना पाछे तै। मन्नै तो ना तेरे पे यकीन कोन था, अक तू भी अपने पायां खड़ी हो सके है, लेकिन मैं तो मजबूती तै गेल लाग रहा था, जिसे तन्नै इस रास्ते पे ले आया हूँ मैं, नहीं तो तू काबू आने की थी के? फिर इब खड़ी होगी तेरे तै पहला। तो ठीक है, तो बस नाश ही हो गया। वो 1 घंटा पहला पहुंच गई ये रिश्ता खातर, नहीं तो इसकी रेंद कटनी थी राजस्थान में। अर नंबर तेरा मेरी गेल्यां था, ना तो अपने कागज बनवाने पड़ते, ना तन्ने पढ़ने खातर उरा आना पड़ता, सीधी रह रे। ठीक है वैसे, या भी बीच में आनी थी। बाकी कोई दिक्कत कोनी है, आजा गद्दनी। ठीक सै, चल। हे बेबे, गर्मी की आग पड़ा, किते लिकड़न का धर्म ना रहा, कती हैजा होण हो रहा। एक है लाइट, आग लगानी डटा है ना। माँ, के बोलण लाग रही है यार, किन्ने जागे आई है? ए बेटी, वो सुषमा कानी गई थी, उसने छोरी का छूछक दिखा रख्या सै ना आज, उसका दोहता हो रहा है। अच्छा। मखा ले जा आऊं, 500 रुपये दे आई, मखा बेबे तेरी छोरी का सूट ले दी। किसा प्रोग्राम कर रखा था? बेटी, वो एक ही जोत सै, जिसका हो सै, वो तो चोचले पूरे करे, उसका क्या की कमी सै? दोहते की चैन बनवा राखी, कड़ी कडुल्ले सै, चांद पातड़ी सोने के। अच्छा। हाँ। है माँ, तेरा बेटा कोनी दिखदा, किन्ने जा रहा है, बता के गया था? बेटी, बेटा ही तेरे ती सौंप रख्या सै, उसका लगाम घाल के करड़ा रख्या कर। इब तन्ने बेरा सै, मन्ना दे सै वो न्या। हाँ माँ, इब यो काम था, वो काम था, सौ आड़े टेढ़े लगा दे सै। बेरा नी, कागज ले रहा था हाथ में, अर ना उसने बताया किमे, ना उसका फोन आया। ए बेटी, फेर तू कर ले, उसका ना आया तो। माँ, मैंने करया था फोन, मिलता तो कोनी उसका, नेटवर्क क्षेत्र तै बाहर बतावे। ए उरे जा रहा होगा कितोड़े, अरे बाजा सा हांड फिर के न, और कड़ा जागा वो। माँ, दिन में 10 बार चक्कर काट्या करे, रोटी भी कोनी खा रखी उसने। ए बेटी, उसका थोड़े यार भाई ले सा, करा किसके गेली चाल के जा रहा होगा, खा लेगा केले सेब। ठीक है माँ। तो न्यू काम कर, माड़ा ताता पानी कर ले, गर्मी न गर्मी मारया करे सै। ठीक है, बनाऊं चा, तेरी आदत नहीं छूटे, मिनट मिनट में चाहिए तने तो। देख, मैंने तो बात पूरी कर दी। ठीक सै? ठीक। ये तो खुश होगी तू? खुश हूँ। माँ, आरता तो तुरवावांगे। हाँ, जरूर। पूजा, के है यो? दिखे कोनी? माए! माँ! तू के लेण आई है, फुट्टे कर्म आली? अरे, यो के सै? माँ। अरे माँ तो चोखी, अर तू है? यो दिन देखना बाकी था के? बेशरम, तने शर्म कोनी आई के? के कहेंगे इनके घर के? के कहेंगे? कोई दिक्कत है कोनी, या मन्ना पसंद है, अर मैं इसने। अर या कित जागी? कुआं में डांक मारो चाहे। तेरी इतनी हिम्मत है, तूने मेरे थप्पड़ मारे हैं? हाँ, मारे सै। हाँ, बहुत बढ़िया करया। था इससे लायक सै, गिरे होना ना लायक। तू इस घर में ना बड़ जिए। तू कौन रोकण वाली? हक सै मेरा। तेरा हक है? हाँ। तो मेरा हक है। तेरा हक पीछे में है, सारे रवांगे। मन्ना कद न्यू कही अक तू लिकड़ जा इस झुंड तै बाहर। अक तने मैं दूंगी, मैं दूंगी तने। अरे कमीन, अरे घटिया इंसान। अरे सही कही है, गधे का आगे पनीर गेर ना, उसने वो ना भाया करे, वो साला कुरड़ी पे जागा। और वो तू सै तू, और तू है, तने तो मैं शर्म कोनी आई, हैं? हैं, घर की घर में रह के अच्छा खाना ना मिला था। बस माँ, बहुत हो ली। प्रदीप, के है यो? हाथ लगाने की कोई जरूरत ना है, ठीक सै? के करेगा? हाँ। दाढ़ काट दूंगी तेरी। क्या खतरा है? अरे के यार बात सै, के करा है तने यो? बाबू, ब्याह कर लिया अपन तो। ब्याह नहीं होया करे, ब्याह तेरा हो रहा है, पहले बहू रही घर में। कोई बात कोनी, उस खातर तो गाम गया था, इस खातर मैं अर एक वकील रह गवा। अच्छा, मतलब तेरी मर्जी चलेगी, हमें किमे कोनी आड़े। जिंदगी मेरी है, थारी है? मन्ने तलाक दे दिया के, जिसके गेल्या ब्याह करेगा? तेरे पर तलाक लेने की मन्ने जरूरत है कोनी, पड़ी रहो इस कोण में। क्या तो जरूरत कोनी, के बात है? इसा लाट साहब बन गया तो किमे के भी करेगा और हम चुपचाप बैठे रहेंगे। बाबू, हमें दुखी हो रहे हैं पहले। चल। घर में नहीं, बाहर किते रहो। किते जा? माँ, मेरी बात सुन ले। सारी जमीन तै, सारी जायदाद तै, अर मेरे दिल तै, तने बेदखल करूँ सूं। बेदखल तो पैदा करिए नहीं थी। बेदखल तो जब करेगी ना, जब तेरा किमे नाम होगा, सब कुछ इसका नाम सै। माँ, इसने तो हाँ। देख ले, जमा भी शर्म कोनी आई। न्यू वो कर। वो प्लाट के बयाने करवा दी, जमीन भी गलत करवा ली थी मैंने। अरे देख माँ। सत्यानाशी, अरे तो बेटा बेटा कोनी, तो धोखेबाज सै। धोखेबाज क्यों हूँ? बाबू ने साइन करे हैं, फोटो खिंचवाए हैं। तो मन्ने के बेरा, तू क्या बकरवान लाग रहा है? ठीक सै। पढ़ रह गया। चाल, इब घणा माथा ना खाओ इनका, पर ना ले। चल। ले, कर दिया ना, प्या दिया सांप ताई दूध। नाटी थी बेटी, ये जवान बेटी घर में ल्याणी अच्छी बात ना। ये भीत में आला है। माँ। और पछीत में नाला, कद्दे कोनी सुहाया करे सै, बदबो मारया करे। मन्ने के बेरा था, या न्यू करेगी। बेटा। बेबे का घर उजाड़ेगी। बेटा, किमे भी हो गया सो हो गया, इब अपने भीतर ने चालो, क्यों तमाशा दिखाओ, आड़ै अपणे हाथ डोर छूट रही है, किमे हाथ में तो कोनी अपने। हाँ माँ। चल। ठीक है बाबू, चल भीतर। तेरे कारण आज मैं किराया का ढूंढ में बैठा हूँ, मैंने अपना मकान छोड़ रखा है, अर तू उस गेले ब्याह करके नै गुलछर्रे उड़ाण लाग रही है। या तेरे मन की बात सै? एक एक पल मैं कुकर काटूं हूँ, मन्ने ही बेरा है, अपनी भाण की दुश्मन हो रही हूँ मैं। तो फिर मेरे पे क्यों स्यान करे? मैं भी अपने माँ बाप का दुश्मन हो रहा हूँ। और किस पे स्यान करूं? तेरे माँ बाप ने तो तन्ने धक्के मार के काढ दिया। नू बता, जिस मकसद खातर भेजी है, वो होण लाग रहा है अक नहीं? हाँ, मैं उड़ै जाके आराम तै बैठी हूँ, मैं भी काम करण लाग रही होगी। मेरी बात सुन, आज घर नै जांदे और किमे ना करणा, जांदे प्रॉपर्टी की बात करिए। मैं उस मौके की तलाश में हूँ जिस टाइम पे मैं अपनी बात या मजबूती तै कह सकूं। बड्डे स्याणे नू कहा करें, समय बदलता कोन्या, आपां नै खुद बदलना पड़े है। तू उड़ै घर नै जा अर या बात कर। ठीक सै, अर मैं फोन करके बता दूंगी, तैयार रहिए। मैं तो तैयार। कपड़े धो ल्यूं, फिर लाइट चली जावेगी। आज तो धोणे पड़ गए नी, मुश्किल हो जाएगी। चंपा ए। हाँ माँ। ले बेटी, एक सूट अर या लुगड़ी मेरी भी धो दिए, लत्ते धोवै तो सै। माँ, धोऊं तो हूँ, उस आले और ल्या दे रे, के दे रे तो। वा अपना आप धो लेगी, अर तन्नै आग लगाणी सै उनकै, हैं? अपना आप उस खसम के भी धो लेगी, रात के भी धो लेगी। मत ना करया कर लाला लीरी घणी। माँ, जी ना खाड़ा हो रे, एक मैन में दो तलवार के खटाया करे। बस छाती पे पत्थर इधर राखे। हाँ बेटी, समझूं सूं तेरी सारी, पर वाए बात सै, अपना कीणा एक काम बस का ना हो ना, तो ये हाल होया करे सै। सही कहो माँ। और ना, जमाए दादी पाएगी घर में। आए, कड़ै गई थी तू ये लटूर खिंडा के? काम जा रही थी किमे, तन्ने बताणा जरूरी है? अच्छा, घणी चौधरण बणन की जरूरत ना सै, नाल उठे गेली रीट बगाओगी, आगी समझ में? रहण दे, तू मेरे गेला पंगा ना लिया कर। तन्ने परसों भी समझाई थी, समझ में कोनी आई के तेरे? हाय बेशरम, तन्ने जमा ई शर्म कोनी आवे? एड बड़ा कांड कर रख्या तन्ने, फिर भी माँ आगे बोले तू। तू ए करवा रही है यो सब, इतनी बोले और है। ना, तेरे घर के कितना गाड्डे कोनी आ रे, तन्ने आड़े गडना जरूरी था। आड़े गडना था, बोल के करेगी? माँ, हाथ ना ला मेरे। इसने तो मेरा घर उजाड़ना था, और तो दुनिया में सारे मर गए थे। तन्ने जणे बसा लिया घर अपना। मैं तो बसा रही हूँ, अपने ठौड़ ठिकाणा हूँ, तू तेरी देख ले। ए, मजबूरी में ब्याह करया था उसने तेरी गेला, या बात ध्यान में धर लिए। ओहो परी, तन्ने ज्यादा शकल की ना सूरत की ना, अरे खामखां ई बैठगी मंडली मार के सांप की ढाल। मैं तो नुए बैठूंगी, अपना अपना काम कर लियो। मैं न्यू कहूं सूं, बोल वाली रहा कर। अच्छा, इस चांच ने थोड़ी चुप रखा कर, ना तन्ने बेरा कोन्या, तन्ने भिड़ा भिड़ा के मारूंगी धरती में। के मारेगी, के मारेगी तू? फालतू नहीं। मार नी माँ इसके जचा के ना। हाँ। आगे ना हो ले। क्यों हो लियूं? तेरा काम कर ले और ये कपड़े धो ले, ये ठीक है? बूढ़ा थोबड़े की बकवास है बहुत। मेरा मारे। हरामजादी, घणी ए बेशरम सै तो। माँ, इसके शर्म कोनी, क्यों पंगे लिया करे तू? बेटी, शर्म होंदी तो या भाण के घर में बैठदी के, हैं? माँ, देख, न्यू हाथापाई करे, लोग देखे तमाशे, अपनी ही बेइज्जती होगी। पड़ी रहने दे तू इसने एक पासे। बेटी, साबत गाम में रिश्तेदारी में बेइज्जती तो घणी ठाडी होगी। न्यू कहा सै के कमी थी उस बहू में, फूल वर्गी बहू थी। माँ, फिर या कमी तो तेरे बेटे की है, इसने दोष देण तै के होवे? सही कहे बेटी, अपना ही सिक्का खोटा हो ना तो दोष किसने दे दिया? निरभाग ने किम्मे भी ना सोची, ना माँ बाप की सोची, ना रिश्तेदारी की सोची। माँ, जो सा होना था वो तो हो गया। टिक्के टूक कोन खा सके के, हांडा साबत दुनिया बाहर। बेटी, या बाहर हांडण आली बात तो मेरे भी समझ में ना आ रही। अर फूट तो टिंगर की रही सै माथा में की, वो न्यू ना देखदा, अक या रह कड़ै सै सारा सारा दिन। माँ, छोड़ परे ने, क्यों दिमाग खराब करे, लाइट चली जाएगी, धोण दे कपड़े। ठीक सै बेटी, धो ले। एक बात सुन, वो सिर की गोली ले दे यार एक बार, और थोड़ा पानी गर्म कर लेइए। के हो गया? के है? अपनी माँ पे करवा ले पानी गर्म, उस पे गोली ले लिए। अरे तो हमें दो माँ रही रे। फिर उसने कह दे दूसरी ने, उसका के अचार घालेगा? लत्ते धोण लग रही है। फिर एक जोटा लड़े जब तो कोनी बाकी मैं काम कर दी। थारा ही फिर खुंड मच गया के? हाँ, आज तो तेरी माँ ने हाथ तक ठा दिया मेरे ऊपर है। तो फिर क्यां खातर उल्टी बोलो थी तू? मैं क्यों उल्टी बोलूं थी? नू बोली कि जाके आई है, इब काम भी ना जाऊं के? हाँ, तो कित जा रही थी तू? सुशील के घर जा रही थी, सूट सीमना दे के आई हूँ। तो फिर के बात होगी, सीधी सीधी कह देंदी तू, अक सूट गेरण गई थी, उस खातर तो किमे लड़ाई भी कोनी होणी थी, बात किमे और पाओगी। सीधी बात या सै, तेरी प्रॉपर्टी में मेरा हक सै के नहीं? यार हक तो तेरा भी है और उसका भी है और मेरा भी है। फिर मेरे नाम करवावा आज की आज। तेरे नाम करवाऊं? हाँ। यो तूफान कुकर उठ्या? यो न्यूए उठेगा। तो कोई बात कोनी फिर, इस तूफान की हवा का झोंका 5-4 किलोमीटर चलना था, वो चाल लिया, आगे कोन जावे। क्यों? मन्ने कोनी बेरा, चाहे तो जमीन नाम करवा अर नी फिर देख लिए। मेरी बात सुन ले, तेरे कहणे तै बाबू गेल्यां धोखा करके जमीन मन्ने अपणे नाम करवा ली। फिर मन्ने ही कहा था जमीन नाम करवा ले, नी तेरा अल्ला पल्ला किमे कोनी रहंदा। अरे मैं मेरे आली भी तेरे नाम करवा दूं, फिर मेरा अल्ला पल्ला के रहोगा फिर? फिर और किसका करवाओगा? काल ने बालक होंगे, उनके काम आओगी। तो फिर के बात होगी, मैं के गेल लेके जाऊंगा मर गया तो, छोड़ूं तो आड़े का। तो मैं तेरे भले की कहूँ सूं, और मेरे नाम करवा दे। तू खड़ी हो आड़े तै, जा पाणी लिया। मैं कोनी ल्यांदी पाणी। फर्द पकड़ा दूं जमीन की तन्ने। मैंने कह दी ना, जमीन नाम करवाओगा जदे कोई काम का हाथ लाऊंगी, नी तने मैं कोनी लाऊं। इस घर का मर्द जीऊं हूं मैं, ठीक सै, जमीन मेरे नाम रहोगी, लुगाइयां का नाम जुदा कर जी, सारे मर्द मर ज्या। फिर के बात होगी, मेरे नाम करवा देगा तो? कोनी करवाऊंगा तो। क्यों कोनी करवावे? तू खड़ी हो, गाड़ी किमें लेके जागी? मैं कोनी होंदी खड़ी। तेरे तो भूत भी खड़े होंगे। क्यों? उससे करवा ले किमे काम करवाणा सै तो। तेरा बाप पटवारी है। हाँ सै, के करेगा? साला नंगे। मेरा बाप तक ना चल जाएगा। यो कौन सा मतलब होया? यो ही मतलब सै आड़े। और तन्ने मेरा थप्पड़ किस तरह मारया? आगे ना बढ़े, मान मर्यादा में रहो। तेरी इज्जत और तेरी चौधर देहलियां के भीतर है, बाहर उडारी मारने की जरूरत नहीं है, पर काट दूंगा नहीं तो तेरे। तन्ने भी समझा दिए, इस थप्पड़ का बदला लेके रहूंगी। तो जा ने पूंदड़ पाड़ ली मेरा, जा। ठीक सै, तन्ने भी देख लूंगी मैं। हेलो। हेलो। हाँ, मेरी बात सुन ध्यान तै। बोल। घर ने कोई कोनी, अर तगाजा करके आ जा, आज इसका काम तमाम ही करना सै। बस, यो आज पीछे मौका इंतजार था मन्ने। ठीक सै, तौला आ जा। बाबूजी सुत्या पड़्या आराम तै। के कहा था? जमीन नाम ना करवाऊं। हम भाई, इस रास्ता छोड़ दिया तन्ने, मसाया माया है। मरे भांडा छुटेगा तो। कितना है ले। क्या है? छोड़ इसने। सुन, इसका तो काम हो लिया। मैं लिकड़ूं। मेरा ज्यादा देर लिकड़ा कित गा? मैं भी बैग ले आऊं। माँ, कौन है यो? सत्यानाशी। कौन है यो? हैं? कौन सै तू? हैं? करता। हरामजादा। या, के है यो? हाय हरामजादी। हाय। इसे दिन खातर ले आए थे के तन्ने? के कर रहा यो? यो गाड़ी के ले आया था के यो? मन्ने कोनी खा गई मेरे आदमी ने। मन्ने किमे कोनी करया, वो मार के गया है। वो मार गया? तू क्या कर रही हो? तू क्या कर रही हो रे? मैं तो भीतर थी। भीतर थी? माँ, मैं पुलिस द्वारा फोन करूँ। इनकी भी सुनावट जेल में दूंगी। बेटा ना प्रदीप। बेटा, मैंने किमे कोनी करया, सच्ची में। बेटा, किमे तो बोल। प्रदीप। प्रदीप। इसने पकड़े रख, माँ। प्रदीप। पकड़े रख इसने। प्रदीप। खड़े हो। सत्यानाशी ने नाटी दी। अरे, क्या हुआ इसका? गलत अरे, वो छोरा भाज गया है, कौन था वो? बाबू, वो इसका यार था। मार दिया इनने दोनों ने लड़के ने। बेटा, कुछ तो बोल रे। के बोलेगा सैनी? खूब समझाया था अक बेटा, ये काम अच्छे कोनी, अच्छे कोनी। मैं तो एक भी कुछ सुनी ना। देख ली दूसरी लुगाई। खड़े हो ले नी बे। हो लिया ये तो। थाने फोन करवा दे, बेरा लगेगा। बाबू, मन्ने किमे कोनी करया। तो तन्ने किमे कोनी करया, मैं करूंगा जो कुछ करूंगा। हाँ बाबू। किसी ने करया और हर किसी ने करया, मार खाई, डाकण, डैण, तू मेरे बेटे का काल बन के आई थी आड़े। तेरे दया नहीं आई। नमस्कार जी। मेरे बेटे ने कितना सबर फटाफट आ जाओ। मेरे बेटे की मौत हुई है और उसकी जिम्मेवार खुद उसकी घरवाली है। आ जाओ फटाफट। न्यू बता, तन्ने क्या चाहिए था? मन्ने इसकी जमीन चाहिए थी, अरे इसने वा मेरा नाम कोनी करवाई। मैं इससे प्यार कोनी करया करती, प्यार मैं उससे करया करती। यो तो राजी हो के बताओ से, के राजी हो के बताओ, बेशरम लुगाइया। है, तेरे बरगी डाकण डैण, ये डसनी नागण से। सैनी, तम इसकै हाथ ना लाओ, ठीक है? पुलिस आ जाएगी और अपना आप सारे काम हो जाएंगे। और जो तेरा यार था ना, उसनै बेरा लाग जाएगा। आज शुक्र के करया करे। बाबू, इसने पकड़े रखूंगी मैं, चली जाओगी जो पर वो बाज गया। बेटा बोल रे, खड़्या हो ले एक बार। राम राम जी। देखो, या छोटी कोशिश थी, अगर अच्छे फिल्माण आले होंदे तो इसकी और अच्छा तरीका तै कर सकें थे, लेकिन हमने थोड़ा शॉर्टकट लेते हुए एक थोड़ा समझाने की कोशिश करी है। आज के टाइम में अगर एक व्यक्ति दो जिंदगी जीवैगा ना, उसका हाल यो ही होगा। और इसकी जिम्मेवार हम खुद हाँ और हमारी सरकार भी है। मैं तो एक अनुरोध करूँ हूँ इस कहानी के माध्यम तै कि इसके ऊपर रोक लगा दो, नहीं तो हद तै ज्यादा परिवार खत्म होने लग रहे हैं। रोज की कलह, परेशानी, नुकसान और हादसे, यो एक कारण है। किसे का भी रीजन ठा के देख लो। यो लिविंग रिलेशन एक ऐसा सिस्टम चला दिया, ना तो तलाक की जरूरत, ना परिवार की जरूरत, ना कोई बूझना, ना धन माया। बस अपना मन राजी हो जाए, गद्दनी दूसरी लिया हो, फिर तीसरी लिया हो, बाहर रहो है, घर ना रहो है, या अच्छा थोड़ी है। उनका बुरा नतीजा हो है, जिस तरह मेरी गेल्या होया। बाकी म्हारी या शिक्षा 100 घरां ते अलावा जे 10 भी मान लेंगे ना, तो भी या मेहनत सक्सेसफुल हो जाएगी। और उनकै अकल लाग जाएगी ना, कम तै कम 10 घर तो बचेंगे, और उन 10 घरां गेल्या तीन और भी बच गए। तो भाई, ज्यादा तै ज्यादा लाइक कर दो, चैनल ने सपोर्ट करो, थारा आशीर्वाद की बहुत ज्यादा जरूरत है।